राजनांदगांव के गंडई पंडरिया म आए दिन पत्रकार मन ऊपर जानलेवा हमला के खबर आघू आथे। अइसने एक मामला मंगलवार के गंडई अंचल म आघू आहे। गंडई प्रेस क्लब के पत्रकार जब ग्राम पंचायत के भ्रष्टाचार अउ मनमानी ल उजागर करे बर खबर बर निकले रहिस, तब प्रेस क्लब के तीन पत्रकार के ऊपर ग्राम पंचायत अचानकपुर अउ मोहगांव के सरपंच अउ ओकर गुंडा मन के द्वारा ताबड़तोड़ जानलेवा हमला कर पत्रकार मन संग मारपीट अउ अश्लील गाली गलौज के मामला आघू आइस। बता दन के अवैध ढंग ले तालाब के गहरीकरण करत रहिन, जेन म जेसीबी अउ ट्रैक्टर ले मुरुम के अवैध खुदाई कर परिवहन करे जात रहिस। अही अवैध काम ल उजागर करे बर मीडिया कर्मी अचानकपुर गांव म दस्तक दिहिस। उही दौरान पत्रकार रवि रजक, रत्नेश कुलदीप अउ नंदकिशोर साहू के ऊपर ग्राम पंचायत अचानकपुर के सरपंच नरसिंह साहू अउ ग्राम पंचायत मोहगांव के सरपंच जगन्नाथ वर्मा समेत उनकर साथ लगभग 20 गुंडा शराब के नशा म धुत पत्रकार मन के ऊपर जानलेवा हमला कर दिहिन। साथ ही रवि रजक के मोटरसाइकिल समेत गला के कीमती चेन ल छीन लिए गइस, जेकर बाद मीडिया जगत म आक्रोश छा गए हे। गंडई के पत्रकार मन गंडई थाना म एसडीओपी अउ तहसीलदार अउ जिला पत्रकार महासंघ ह एसपी ल लिखित शिकायत करत हुए दोषी मन के खिलाफ कड़ा कार्यवाही के मांग करे हे। उहें, गंडई म पत्रकार मन के ऊपर होए जानलेवा हमला के विरोध म पूरा जिला पत्रकार संघ आघू आ गए हे अउ जिला के एसपी ल लिखित म ज्ञापन सौंप तत्काल दोषी मन के ऊपर कड़ा कार्रवाई करे बर कहिस, नहीं त पूरा जिला म एकर खिलाफ उग्र प्रदर्शन करे के बात पत्रकार मन कहिन। और ग्राम पंचायत मोहगांव के सरपंच जगन्नाथ वर्मा, ये दोनों अपने कुछ भी 15 से 20 साथियों के साथ लकड़ी और एक दो लोग टंगिया लेके आए और बिना कुछ बात किए हम लोग के ऊपर ताबड़तोड़ हमला कर दिए और मारना चालू कर दिए, गाली गलौज, अश्लील गाली गलौज करना चालू कर दिए, जिसका फुटेज, वीडियो फुटेज हम लोग के पास भी है। जो अश्लील हरकत उन लोगों का जो है, वो पूरा उसमें दिख रहा है। और इस प्रकार का अवैध काम करना, अवैध काम में लिप्त रहना और उसके बाद ऐसी दादागिरी करना, पत्रकारों के साथ ऐसे मारपीट करना, अभद्र व्यवहार करना, ये अशोभनीय हरकत है। इसके खिलाफ आज गंडई के पूरा जिले, प्रदेश से लेके जिले तक के पत्रकारों में आक्रोश है। लगातार ऐसी घटना सामने आती जा रही है। हम सरकार से भी निवेदन करते हैं कि हम पत्रकारों के लिए जल्द से जल्द पत्रकार सुरक्षा कानून लागू करें, ताकि ऐसे लोगों को सबक सिखाया जा सके जो अवैध काम में लिप्त हैं। हुई है। इसमें हमारे गंडई के कुछ पत्रकार लोग वहाँ कुछ अपने मीडिया की कवरेज करने के लिए गए हैं, जैसा कि उनने खुद, कुलदीप ने बताया है। और उसमें प्रथम सूचना पत्र आरोपी लोगों के खिलाफ में नामजद दर्ज की गई है और उसमें उचित वैधानिक कार्रवाई शीघ्र की जा रही है। ठीक है सर, अभी आरोपियों के खिलाफ कौन सी धारा लगाई गई? आरोपियों के खिलाफ में गाली गलौज करना, मारपीट, जान से मारने की धमकी देना और नुकसान करना, तोड़फोड़ करना, ये सब धाराओं के अंतर्गत विभिन्न धाराएं भारतीय दंड विधान की लगाई गई हैं और विवेचना के दौरान जो भी तथ्य आता है, उसके हिसाब से उचित वैधानिक कार्रवाई की जाएगी। बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।